तोर ऊपर फैल गे तइसे लगत हे। सब ठीक। आगे चल। संगवारी हो, राधे राधे, जय श्री कृष्ण, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए, चल ठीक है, शर्माथे का, ये नहीं बोल सके, लेकिन बोल दे राम राम, जय जोहार संगवारी हो। नहीं शर्माऊंगा। लेकिन बोल ना तो। राम राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, हमन कापी पुस्तक लेके बैठे हन, है ना? काबर कि आप सब ला पता है कि हमन आज Q&A करबो, मतलब क्वेश्चन जो जो पूछे सवाल संगवारी मन ह, तो वो सब चीज के जवाब देबो आज हमन ह। और संगवारी हो, एकर पास बिल्कुल टाइम नहीं है, काबर कि शाम हो गए है और पानी वानी गिर जाही ना, तो दिक्कत हो जाही, खाना वाना बनाना है ऐसे करके, काबर कि जल्दी बनाना रथे, तो एकर पास बिल्कुल टाइम नहीं है, एकदम जल्दबाजी में सब चीज ला करबो। तो संगवारी हो, वीडियो में आगे बढ़े से पहले आप सब ला दिल से धन्यवाद, हाथ जोड़। संगवारी हो, 100 सब्सक्राइबर करे बर। हाँ, यही बोलती, ठीक है। तो संगवारी हो, 100 सब्सक्राइबर करे बर आप सबके दिल से धन्यवाद। धन्यवाद। और मैं बोले रहे हूँ कि 100 सब्सक्राइबर होए के बाद हमन करबो Q&A, मतलब वही क्वेश्चन आंसर। तो संगवारी हो, माफी चाहता हूँ काबर कि बहुत लेट में आथे वीडियो, और मतलब यूट्यूब के कमेंट बॉक्स में मैं रिप्लाई नहीं दे पाऊँ, काबर कि मतलब ओमा रिप्लाई देना सही नहीं हो, ऐसे करके बोलथे, तेकर सेती रिप्लाई नहीं दे पात रहे हूँ। तो सोचे एकर बारे में स्पेशल वीडियो बनाहूँ 100 सब्सक्राइबर होए के बाद। तो फिलहाल ये वीडियो आथे संगवारी हो, तो वही बात है संगवारी हो, 1000 सब्सक्राइबर हो गए, मतलब बहुत खुश हन हमन ह। 1000, 100 सब्सक्राइबर। देखा आपने लापरवाही का नतीजा है। ठीक है संगवारी हो, बोले में मिस्टेक हो जाथे। हाँ। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ह 100 सब्सक्राइबर करे हो, तो उसने 1000 सब्सक्राइबर कर देते तो बहुत अच्छा लगतिस। काबर कि अभी पैसा नहीं आथे, तो ये समझ ले, जो हाँसत हन वो नकली खुशी है, पैसा आए लगही तो असली खुशी दिखही आप मन ला, है ना? तो संगवारी हो, दिवारी की दिवारी का तक ले 1000 सब्सक्राइबर कर दा। कितने दिन बचे हे? 18-19 दिन बचे हे, ठीक है। तो 1000 सब्सक्राइबर कर दो संगवारी हो ये 20 दिन में। तो हम मन हा मतलब देवारी ला बढ़िया से मनातेन। और सब्सक्राइब करे के तो पैसा लगे नहीं है ना, आप मन ला कुछ पैसा मतलब लगे नहीं, उल्टा हमन ला फायदा हो जाथे और हमन ला मोटिवेशन भी मिलथे वीडियो वगैरह बनाए के। काबर कितना सारा वीडियो बना डले हन, मतलब फिर भी वो हिसाब से रिस्पॉन्स नहीं मिल पाए हे। काबर कि 2 महीना हो गए, 2-2.5 महीना हो गए हमारे चैनल ला, फिर भी मतलब सक्सेस नहीं हो पाए हे। तो आशा करथन कि आप मन हा 1000 सब्सक्राइबर कर दुहू दीपावली के गिफ्ट के रूप में, है ना? तो संगवारी हो, मही मही बोलत है, नहीं बोलत ना? जब वो बोलते थे ना, तो खुदे बोल रहे थे। चल ठीक है। तो भाई मन सवाल पूछे, यही पूछी, यही बोलही, हाँ? नहीं बोल सके। देखे, एकर बात ला मैं बोल देते, मोर बात ला नहीं बोल सकत हे गा। ठीक है, कोई दिक्कत नहीं है संगवारी हो, तो फिर मैं बोलत हूँ। तो संगवारी हो, फर्स्ट कमेंट करे है लक्की नदगेरी करके। भाई ला मतलब दिल से धन्यवाद, काबर कि कमेंट तो कम से कम करे है। और ये भाई कमेंट करे हवय कि कहाँ से हो भाई, ऐसे करके। तो कहाँ से हो भाई, ऐसे करके दो तीन झने करे है। ओमा आरके ब्लॉग सीजी भी हवय और रतन यादव करके भी हवय। तो तीन भाई मोला कमेंट करे है कि कहाँ रथव, ऐसे करके। तो हमन रथन अपन घर में। और संगवारी हो, हमन अपन घर में रहिथन। और संगवारी हो, पानी चालू हो गया। तो संगवारी हो, हमन रथन छत्तीसगढ़ में, और छत्तीसगढ़ में एक छोटे से जिला है बेमेतरा करके, और बेमेतरा जिला के अंतर्गत तहसील हवय नवागढ़, और नवागढ़ के अंतर्गत में है एक छोटे से गांव खैरी करके। तो हाँ, तो वहाँ हमर घर हवय, ये घर है, है ना? तो यहाँ रहिथन हमन हा। और कोई कोई मन बोलथे कि आप मन के वीडियो बहुत अच्छा लगथे ऐसे करके। अब ये तो मोला पता नहीं है, और ये सब चीज बोलत होही तेन मन ला बहुत बहुत धन्यवाद, है ना? हाँ। तब धन्यवाद बोलना गा। धन्यवाद संगवारी हो। धन्यवाद। तो संगवारी हो, बहुत अच्छा लगथे कि आप मन मतलब कमेंट करथव कि अच्छा लगथे आप मन के वीडियो भाई, ऐसे करके। तो संगवारी हो, इसने कमेंट करत रहो और अच्छा भर भर के कमेंट आही ना, तो हमन हा हर संडे को करबो Q&A, जैसे सब झन करथे ना। तो हमन ला लगथे गा कि हमन आप मन के बात ला बतावन ऐसे करके, लेकिन कमेंट नहीं है ना, तो ज्यादा नहीं बता पाएन। तो ये हमर फर्स्ट कमेंट हरय। और का बोला जाए? बोलो कुछ। हाँ, तो संगवारी हो, हमन अपन इंट्रो नहीं दे पाए हैं सही से। तो संगवारी हो, मोर नाम है फुल नाम मोर है राम श्याम यादव ऐसे करके, लेकिन मैं रावत लिखता हूँ, राम श्याम रावत। और ये मोर मिसेस है, और मोर मिसेस के नाम है संगीता, और एकर नाम है मायरा, मायरा यादव ऐसे करके। ये लड़की मोर पहला बेटी है, और एके झन है अभी। और घर में एला प्यार से मतलब ना फुग्गी बोलथन, है ना संगवारी हो। हवा गर्रा चालू हो गए संगवारी हो, तेकर सेती बजत हे फटर फिटर। और संगवारी हो, एला हो गए 3 साल। और हमन हा अपन ब्लॉग के नाम मतलब शॉर्टकट में रखे हन, राम श्याम है तो श्याम निकाल दें, और एकर संगीता के फुल नाम है श्याम संगीता, ऐसे करके श्याम संगीता ब्लॉग, है ना। तो संगवारी हो, यूट्यूब में सर्च करहू ना श्याम संगीता ऐसे करके, तो हमरे फोटो आही गा। अउ होही तेकर नहीं आही। नहीं गा, हमरे फोटो आही, श्याम संगीता ब्लॉग करहू ना तो हमरे फोटो आही एकदम से सामने में। तो सब्सक्राइब कर दो, ऐसे लाल बटन ला दबा दो। और सब्सक्राइब करे के पैसा नहीं लगे ना, मैं बार बार बतात हूँ, आप मन ला परेशान भी नहीं करन। अगर हमर वीडियो ला नहीं देखू ना तो भले मत देखो, लेकिन सब्सक्राइब करके छोड़ दो, है ना क्या? हाँ। हाँ, अउ संगवारी हो, हमन ब्लॉग काबर चालू करे हन, ओकर वीडियो मैं हा आई बटन में देत हूँ, है ना, आई बटन में देत हूँ, मोर मजबूरी रहिस हवय, ओकर नाम से चालू करे हूँ, तो वहाँ से जाके देख सकत हो कि कंडीशन का है मोर, और एकर नाम से मतलब ये यूट्यूब में आए हवन। बस अतके कहना चाहत हूँ संगवारी हो, है ना, ज़्यादा तो बता नहीं पावन, मतलब पहला है ना तो नहीं बता पान सही से, है ना, ज़्यादा अच्छा से बोलने नहीं आए हमन। देख ना, शुरू से अंत तक ले बेचारी चुप एकदम, मतलब मैं बोले हूँ एकदम, एला बोले हाँ कि तै चुपचाप बस बैठे रहे, मैं सब चीज ला बोलहूँ ऐसे करके, तेकर सेती यहाँ बैठे है। मैं कथा सुनत हूँ ना। है ना? और काय नव्या कोसले ऐसे करके एक झन है दीदी है, वो हा बोले है बहुत अच्छा है संगवारी हो तुहर वीडियो हा। और गजेंद्र यादव, ये शायद जानत हो मैं हा, मोर अड़ोसी पड़ोसी है, तो ये बोले हवा कि हैप्पी नवरात्रि ऐसे करके, और जय जोहार बोले है, तो संगवारी ला जय जोहार। हैप्पी नवरात्रि बोला। उहू ल हैप्पी नवरात्रि। और एला पहचान जाते संगवारी हो, डीपी उपी कुछ नहीं रखे अपन एहे मा, तो एकर नाम से नहीं समझ में ऐसे, सिर्फ गजेंद्र बोले तो जी बस हवा एमा। ठीक है, होगे क्यूएनए। तो संगवारी हो, जैसे कि क्यूएनए में कुछ छूट गिस होही तो ओला बता दो, और बहुत सारा चीज हवय। और जैसे आगी उगी डाले रहिस गा, है ना, मतलब आगी वाला यही नहीं आथे इमोजी, तो वो सब चीज ला नहीं बताहन, है ना। अच्छा, भर भर के कमेंट करो संगवारी हो, भर भर के कमेंट करो, हमन भर भर के ना संडे के ना झोला झोला मराबो आप मन मेरा उत्तर ला, है ना। तो ऐसे कुछ है संगवारी हो, हमन यहीं के रहने वाला हन। इंटरव्यू बर आहू त आ जाहू, नहीं आहू तबो चलेगा। लेकिन 1000 सब्सक्राइबर कर दो संगवारी हो, बहुत दिन हो गएगा। 2.5-3 महीना लगभग होने वाला है हमारे चैनल ला। 3 महीना में 100 सब्सक्राइबर ले दे के होए। तो संगवारी हो, मिलथन हमारे नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। रुक ना, वो ठीक से बोले नहीं, बैठ। वो चल राम राम बोल। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।